बेचन गुरु जी जेके हमको वो देखबो ना कैले लोग बजायल गुलजारी भइल देशवा खुशियां में रूपनु बनारी भइल देशवा खुशियां में रूपनु बनारी भइल देशवा बजायल गुलजारी भइल देशवा मजेदार में गरीबवन कन्हैया भीमा बाई दिया तो भूत खेलैया राम जी राव के मनवा में प्यारी भइल देशवा राम जी राव के मनवा में प्यारी भइल देशवा गुलजारी भइल देशवा बाबा साहब का जन्म हुआ पढ़ाई पूरा करे बदे बाबा साहब गइलन स्कूल में भेदभाव होखे लगल बाबा साहब के स्कूल से बाहर निकाल दिहल गए बतावल जाला कि स्कूल के बाहर बैठ के बाबा भीम जी अपन शिक्षा प्राप्त कइलन अपने देश में जो ना देश के विशाल पढ़ाई पूरा करे बदे जो ना देश में संविधान लिखलन वही देश में भेदभाव तानाशाही होखे लगल बाबा साहब अपन देश छोड़ के पढ़ाई पूरा करे गइलन कहां गइले स्कूल बाकी भेदभाव कइले आगे पढ़े पापा जी दिलाए पीछे मिल गई एशिया में सबसे विद्वान बन के बाबा साहब एशिया में जाकर के पढ़ाई पूरी कैलन पढ़ाई पूरी करके अपने हिंदुस्तान में जब वापसी कैलन
गरीबन का गरीबी और तंगी देख करके, दलित समाज का हाल देख करके बाबा साहब के रहन आ गई। बाबा साहब सोच लेलन कि चाहे अकेले ये लड़ाई के लड़े के हुई, लेकिन दलित समाज को जो अधिकार बहुत दिया के रहो। यहाँ के 4 गो परिवार में गार्जियन के होके बना दिया जाए, आदमी कपार फोड़ के मर जाए। एशिया में सबसे विद्वान बनी के विश्व में जहान सरदार भइल देशवा, विश्व में जहान सरदार भइल देशवा की लोग कहला कि गले में हाड़ी और पीछे कमर में झाड़ू। दलित समाज के लोगन के बांधल जा, जो ने रास्ते से चल यहाँ पैर कर चीनी में डाल दे। ये समय कोनो चीज के कमी ना बा, फिर भी माई बाप मनमानी करत हो कहीं लइकन के 10 किलो 12 किलो 15 किलो को बोझा दे। लखले गरीबवन का सही दूरा पतिया, ये संविधान बियर का बाजी किया, ये संविधान बियर का बाजी किया। किस इंकलाब से दीदार भइल देशवा, किस इंकलाब से दीदार भइल देशवा, असली जयंती का मजा हीरो आई। दिल्ली वाली कुर्सी दैया ले बहुत ही आई, अरे राम जी मीनाक्षी अब तुहार भइल देशवा।